मेकअप सामान मिलथे का? यहाँ का लेना, चाकू? मार्केट में ढोकला बेचे नहीं? नहीं मिले। करेला, बैगन, भारी दुख। 150 रुपये किलो टमाटर बिसाए हन, अभी 1 किलो बिसाए हन, 1 महीना चलना चाहिए तो ये। तो गुपचुप सेंटर, अभी हमन ला गुपचुप सेंटर जाना है, गुपचुप खाए बर। संगवारी हो, सब्सक्राइब करो मोर चैनल ला और दबा दियो घंटा ला, ताकि आप मन ला सबसे पहले मोर वीडियो देखे बर मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर नया व्लॉग में। तो चलो, आज हमन थैला पकड़ के कहाँ जात हन, कहाँ जा सकत हन थैला पकड़ के? ये बाइक राइड। तो चलो, आज संडे है, तो आज हमन जात हन रायकेरा मार्केट। आज से पहले रायकेरा मार्केट दो तीन बार जा चुके हन, पर नहीं दिखाए हन। तो चलो, आज हमन यहाँ के रायकेरा वाला मार्केट दिखात हन। ये कहाँ गए जी हस्बैंड जी? मोर मन के भीतरी मा तैं कब आके घर बनाबे? मैं हा रहइया रायकेरिहा, घर घोड़ा रामपुर बिछिनरिहा। ये हम पहुंच गए रायकेरा एनटीपीसी ऑफिस से थोड़ा आगे जाके। वो वहाँ पहाड़ पे है बड़झरिया और इधर से जाते हैं राइट साइड से, और हम इधर जा रहे हैं मार्केट। ए, रोपा लगात हे, देखो। किधर? मेरे मुंडी साइड उधर। ओ, देखो, रोपा लगात हे खेत में। रायकेरा इतना बड़े, वहाँ से लेके पूरा यहाँ रायकेरा की बस्ती। ये डोकरी दाई जात हे का भागे। हाँ, ये सब रोपा लगे ना। हमारे यहाँ ना धान बुन दिन है डायरेक्ट, है ना, खेत जोत जोत के। ये वाला खेत में रोपा होइस हे, वो वाला में बुन दिन है धान। ये रायकेरा के बस्ती। ये का बनत हे जी? एनटीपीसी के एरिया है, अपन एरिया। एनटीपीसी के अपन एरिया है। मस्त हाता घेरत हे, बाकी अंदर में का बनही पता नहीं। ट्रेन बर जन बना। वो देखो, दो झन डोकरी डोकरा मन लगा रोपा। सब मार्केट जात हे, देखो। ये हमर रायकेरा के रास्ता। का वाला रास्ता है? ट्रेन वाला। ट्रेन वाला रास्ता। यहाँ ट्रेन आथे। ओ देखो, सब थैला पकड़ पकड़ के मार्केट जात हे। रायकेरा के होही, तिलाईपाली के भी रथे ना। पहले हमर गांव से भी सब पैदल जात रहे, है ना? ये देखो पटरी ट्रेन वाला। बड़े पापा भी पैदल आत रहिस, पैदल पैदल आए हो। अरे बस यहीं तक बनिस। अभी अच्छा लगथे ना, मतलब सब तरफ हरा हरा है तो। गर्मी के दिन में तो बाप रे, जान दो। हमर गांव के भैंसा करिया करिया, ये चिखला वाला। हमर घर में भी पाले रहिन, है ना? भैंसा? फिर कहाँ करे? बड़े पापा। फिर कहाँ करे? एक ठो शायद मर गिस, पता नहीं, इतना बेच दे। ये मन यहाँ भी बना रहे, घर होता बनते। ये सब खेत में है। हाँ, वो साइड खेती किसानी कर लेते नहीं। देखो आगे से स्टार्ट है हमर रायकेरा के मार्केट। वो जो वहाँ कार है, वहाँ से घुसना है राइट साइड, फिर अंदर में है मार्केट। ये दे डोकरा बाबा जात हे झोला उला बोहा के। थोड़ा शाम के ज्यादा भीड़ होथे ना जी। हाँ। और बॉयलर की देसी मुर्गी, ट्रैक्टर में लानी है। ये बाजार, यहाँ से स्टार्ट मार्केट बाजार, रोड किनारे में। और इसमें का कहते हैं, मछली, मुर्गा। चप्पल। मार्केट में डोसा भजिया नहीं? नहीं मिले। मेकअप सामान मिलथे का? यहाँ का लेना, चाकू? बिंदी ले लेते हैं, बिंदी। ले लो। फिलहाल अभी शाम के स्टार्ट होथे मार्केट, तो अभी फिलहाल स्टार्ट नहीं हो पाइस हे। हल्का हल्का अभी बजत हे 4, 5, 6 बजे भीड़ होही बहुत ज़्यादा, 6 बजे तक भीड़। मंगलम। हाँ जी, ले आगे फिर ओमेश प्रोजेक्ट फीचरिंग भूमिका। मार्केट तो फिर शॉपिंग चलथे। हमन आथन सिर्फ सब्जी खरीदे रहिथन, पता है? सब्जी खरीदे के बहाना में आथे ना, फिर अपन अलग शॉपिंग चलत रथे। हमन सब्जी ले आथन ना, तो सिर्फ सब्जी और 10 रुपये के नाश्ता, जानो, बस। और इनकर अभी तो ईच में तो टाइम लागही, पता नहीं, लेकिन कबर इंटरेस्ट आ गई। ये देखो, ये मस्त गोल्डन गोल्डन दिखत हे, सोना जैसे। ये देखो, ये देखो। कितना ठीक है? कोई लार भाजी मिले से ना जी, और एक कुंदरू। नहीं यार, और कुंदरू हमर गाँव में नहीं मिले ना। 40 रुपये। लाल भाजी, कुंदरू, ये प्याज, करेला, बहुत सारा है। पूरा सब्जी मार्केट। करेला, बैगन, कुंदरू, लहसुन, प्याज, मसाला, और कुछ मसाला वसाला? इधर वाला मार्केट भारी दुख। 150 रुपये किलो टमाटर बिसाए हन, अभी 1 किलो बिसाए हन, एक महीना चलना चाहिए तो ये। हाँ? चिल्लर दे दे यार बाबू, पैसा नहीं है हमर करा। बड़ी मुश्किल से बड़ रही। तो गुपचुप सेंटर, अभी हमन ला गुपचुप सेंटर जाना है, गुपचुप खाए बर। तो बनाए होंगे तो तीखा मस्त गुपचुप। पूरा मार्केट खत्म हो गिस, मतलब कि हमर मार्केट खत्म हो गिस, बाकी मन के अभी शुरू होता है। और ये रोड किनारे किनारे में तो मछली, मुर्गी और जो भी मांस मटन खाना है, वो सब कुछ अवेलेबल। ये देखो आज की शॉपिंग, एमे का का है? भिंडी और बैगन। भिंडी, बैगन, पोहा, लौकी। ये 150 रुपये के अतना टमाटर, 10 रुपये में एक पीस। धनिया, लाल भाजी। 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100। 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100। थोड़े से 20। अरे, थोड़े से कम होइगा, एक ठीक है, 5-7 रुपया। और ये तो आलू, आलू भी नहीं कमाई नहीं हर भाजी, वो कोयलार भाजी है ना जी, सस्ता में देथे गा, शहर में थोड़ा महंगा पड़त होही, ये ठीक तो बढ़िया, बड़ी मुश्किल से मिलथे और 20 रुपये में भर ले दीन है, है ना? कहाँ के भर ले दीन है, ना छांट के होता कि कुछ निकल ही। बिना छांटे बनाई हो, बड़ा। उबाल के सब्जी बनाई हो तहाँ तो अउ एक ही छुल। बड़ा बिना उबाले, बिना छांटे बनाओ, मस्त भर ले हो। कीड़ा सब डाल दो। सब ला खाबो। आओ ना। तू किसे दिखत हो? बताओ ना, बताओ ना। वो एक ठे पिक्चर रहिस ना, वो ऋषि कपूर के, बंजारन, बस ओकरा जैसे पिक्चर के याद आ गई। चलो, फिलहाल आ गए हैं मार्केट ले, हमर रायकेरा बाजार की मार्केट, जो कि हमर गांव से मुश्किल से 3 किलोमीटर होथे। मतलब यहाँ से 3 किलोमीटर रायकेरा, और रायकेरा से जथन कोटरीमाल, कोटरीमाल से गरगोड़ा, लेकिन गरगोड़ा मार्केट बुधवार के लगथे, जो कि दूर हो जाथे, कम से कम 16-17 किलोमीटर, और ये वाला 3 किलोमीटर, जो कि हर संडे संडे के। और कल से तो बरझरिया धाम भी है, सावन सोमवार, मतलब बहुत सारा मन बरझरिया भी आथे। बरझरिया वाला वीडियो भी बहुत बार आ चुकिस हे हर साल, ये साल भी आही, लेकिन लास्ट सोमवार के। चलो फिलहाल आज के वीडियो कैसा लगिस कमेंट जरूर करिहो। चलो धन्यवाद, सब्सक्राइब करो जल्दी से और लाइक कर दो। संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दो और चैनल ला सब्सक्राइब करे ला बिल्कुल मत भुलाओ। आप मन के एक सब्सक्राइब करे से हमर मन के उम्मीद बढ़थे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।